अखियूं रोवन थियूं, दिल चुप रहे थो, तुंहिंजी यादि अॼु बि अखियुनि में रहे थी। मुर्क पोयां हज़ार दर्द लिकल आहिनि, अखियूं ॻोड़नि सां तुंहिंजो नालो लिखनि थियूं। दिल टुटो, अखियूं ख़ामोश थी वयूं। राति आई, अखियूं वरी जागी पयूं, तुंहिंजे विछोड़े अखियुनि खे वीरान कयो। मुर्क कूड़े अखियुनि सची कहाणी आहे, अखियूं थकियूं पर इंतज़ार न ख़त्म थियो। ॻोड़ा वञनि था, यादूं न वञनि थियूं, तुंहिंजो नालो ॿुधी अखियूं निम थी वञनि। अखियुनि में दर्द, लबनि ते मुर्क, तुंहिंजी बिना हर मंज़िल उदास लॻे। अखियूं सुवाल कनि, जवाब को न मिले, दिल सड़े थी, अखियूं ॾिसनि थियूं। अखियुनि में तुंहिंजे विछोड़े जो समुंड समायल आहे, दिल में तुंहिंजी यादि जो शहर आबाद आहे। तूं शायदि विसारे छॾियो हूंदो मूंखे, पर मुंहिंजी हर दुआ में तुंहिंजो ई नालो शामिल आहे।